श्रीलंका देशया सिंहल भाषां च्वयातःगु पति रूपा नांगु बुद्धकालीन ऐतिहासिक उपन्यास ब्वनीगु झ्वलय् थौं चाहिँ स्वद्या ब्वनेत्यना। स्वद्या चाहिँ न्यनादिसँ, गुगु थुकथं न्ह्याकातःगु दु। स्वंगूगु द्या, शाक्यमुनि कपिलवस्तु नगरय् बिज्याकीगु सः नस्वाः फसय् थें न्यनावन। थुगु बुखँ शाक्य वंशपिनि दथुइ तःधंगु हे हलचल जुल। अले थुकी देशीय महाजनपिन्त नं जिज्ञासुपन हयाबी फुगु जुयाच्वन। निग्रोध बगैंचा दुने सुरु जूगु स्वये बहःगु विहार निर्माण याकनं सिधय्के मालाः देशय् च्वंपिं सकल शिल्पकारपिन्त आह्वान यात। शाक्यमुनिया लागि विशेष रूपं दय्कीगु गन्धकुटी छगुलिं श्रीखण्डयागु जुजुया निमन्त्रणा ज्वनाः शाक्यमुनिथाय् वंम्ह कालदायी अमात्य प्रव्रजित जुयाः सकसियां न्ह्यः थःनिं दरबारय् थ्यंकः बिज्यात धइगु सकसिनं सिल। वसपोल न्ह्यः हे बिज्याःगुलिं जुजुया ज्याय् तःधंगु ग्वाहालि जुल, छाय्धाःसा वसपोल बिज्याःबलय् तकं हे शुद्धोदन जुजुया विहार गथे यानाः दय्के माली धइगु मुसिया जिनाच्वंगु। अले वसपोल थ्यंकः बिज्यायेवं हे विहार निर्माणया ज्या दक्व भार वसपोलया निर्देशनय् लःल्हानाबिल। वसपोलया अनुशासन तुं मेमेपिं मन्त्रीपिन्सं ज्याय् संविधान याकल। निग्रोधारामया ज्या दक्व सिधल। थुबलय् शाक्यमुनि शहरं निक्वय् सत्तिक भिक्षु महासंघ नाप शान्त दान्त रूपं बिज्यात धइगु सः थ्यन। शहर छगुलिं झःझः धाय्क छाःपाःतःगु जुयाच्वन। निभाः जः क्यातुया वंलिसे ब्वयातःगु किसिम किसिमया रंगबिरंगगु ध्वाँय् स्वये न्ह्याइपुसे च्वंक फसय् ब्वयाच्वन। मूलं पतिकं कलाकृतिं जाःगु ध्वाखा, छाय्‌पीत ब्वयातःगु ध्वाचं नगर हे मेगु थें जुयाच्वन। देय् ध्वाखांनिसें निग्रोधाराम थ्यंक तुयु कापः इलां तयातल। लँय् जवंखवं झ्वलक कलश ब्वयातल। हनातःगु रंगीचंगी स्वांमाः इलां तःलय् खायातःगु स्वयेबलय् न्ह्याम्ह मनुखं क्यबं क्वं क्वं वनाच्वन थें ताइगु। अले वसपोलत स्वागत यायेत वयाच्वंपिं नस्वाःगु लः, नस्वाःगु धुपाँय् आदि ज्वनाः राजपुरुषपिं नं थाय् थासय् ठिक्क यानाच्वन। निःशब्दता शाक्यमुनि गौरव तइगुलिं कालदायी पञ्चाङ्ग तुरीय वादन तय्‌के मब्यू। शाक्यमुनि अतुलनीय शोभां कपिलवस्तु नगरया देय् ध्वाखाय् थ्यंकः बिज्यात। नस्वाः स्वां ल्हातं ज्वनाः शुद्धोदन जुजुं शाक्य राज परिवारपिं ब्वनाः थः काय्‌पाखे मिखाय् फुति मयासें स्वयाच्वन। दँदँ तक लिकुनाच्वंगु ख्वबि आः प्रीतिया वेग धारां मिखा निगलं हे ख्वबि स्वः स्वः वय्‌काः वसपोलया पालि भ्वपुयाः तुतिपालि नस्वाःगु स्वां त्वपुयाबिल। इन्द्रधनु थें बांलाक 32तां सम्पन्न महापुरुषया शरीर खंपिं शाक्यपिं फसं कयाः सिमा क्वदःगु जंगल थें सकसिनं क्वक्वः च्वनाः नमस्कार नमस्कार यात। साधु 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 धइगु सलं कपिलवस्तु नगरय् गुनुनुन गुनुनुन थ्वल। थथे गबलें मथ्वःगु कथं गुनुनुन गुनुनुन कपिलवस्तु थ्वःगुलिं झंगः पंक्षीतय्‌त दनाच्वनाः नं हानं सुथय् जुल ला धकाः भ्रम जुल। स्वंगू लोकया नं अनुशासन जुया बिज्याःम्ह वसपोल सम्यक सम्बुद्ध भिक्षु महासंघ ल्यूल्यू तयाः शान्त दान्त रूपं बिज्यानाच्वंगु स्वये हे यइपुसे च्वं। बुलुं बुलुं निग्रोधाराम थ्यंकः बिज्याःम्ह वसपोल लोकनायक विहारया मू लुखाय् थ्यंकः बिज्यात। अले लःथल छगः ज्वनाः शुद्धोदन जुजु वसपोल न्ह्यःने वयाः शाक्यमुनि न्ह्यःने लः हाय्‌काः निग्रोधाराम भिक्षु महासंघयात पुजा यात। शाक्यमुनि भिक्षु संघपिं नाप आरामय् बिज्यात। कालदायी स्थविरया अनुशासन त्वय् अवस्थानुसार उपस्थान यात। कन्हय् खुन्हुया लागि जुजुया दरबारय् भोजन निमन्त्रण याःम्ह जुजु शुद्धोदन प्रमुख शाक्यपिनि फौज व महाजनपिं थःथःगु छेँय् लिहां वन। न्हियान्हिथं सन्ध्याकाःयाति निग्रोधारामय् जूगु धर्मदेशनां कपिलवस्तु छगुलिं हलचल जुल। ब्रह्मा पुजा प्यपुना च्वनाच्वंपिं जनताया दथुइ लोकया विषय, सत्त्वया विषय, सांसारिक प्रतिसन्धिया विषय आःतक न्ह्याः वयाच्वंगु विश्वास आः बुलुं बुलुं पाना वन। विभिन्न मेमेगु धर्म ग्रहण यानाच्वंपिनि पूर्वकर्मयात पने फइ मखु धइगु मतयात वसपोल शाक्यमुनिं त्वाथलाबिल। उलि जक मखु, वसपोलं छम्ह मनुखं सीगु न्ह्यागुं दुःख सुख न्हापा याना वइगु कर्म अनुसारं जक जुइ धइगु बिचाः नं ठिक्क मजूगु खँ थुइका बिज्याःलिसे गुगुं पूर्वकर्म वर्तमान उत्साहं पने फु धकाः नं वसपोलं देशना याना बिज्यात। मनुखं वर्तमान उत्साहया फल थनिया थनसं काये दइगु खँ प्रत्यक्ष जुइक जुइकं हे सुनानं लिपाया खँ जक न्हापाया खँ धाःसा व मनूया उत्साहयात मू मदय्‌के त्यंम्ह खः धकाः वसपोलं विस्तृत रूपं थुइका बिज्यात। पुण्यतीर्थय् म्वःल्हुयाः अथवा म्हसिलाः अथवा शरीरयात दुःख बियाः पाप कर्म मदय्‌के फु धाइपिं नं कर्म धइगु छु धकाः हे मस्यूनिपिं मन्दबुद्धिपिं तिनि खः धकाः नं वसपोलं थुइका बिज्यात। ब्राह्मणपिनिगु घोर विरोधया दथुइ नं शाक्यमुनिं सुसहित देशना यानाः इमिगु मिथ्या सिद्धान्त त्वाथलाबिल। अले वसपोल नाप वादविवाद याये मफयाः थःगु मत हे मिलय् मजू धइगु खः धइगु थुइकाः गुलिं गुलिं ब्राह्मणपिं वसपोलया श्रावक तक नं जुइ वल। न्हियान्हिथं बाखं न्यं वनीपिनि पुचलय् प्रमिता देवी नं छम्ह जुयाच्वन। वय्‌कः आः छम्ह शुद्ध बौद्ध उपासिका जुल, तर वय्‌कःया याकः म्ह्याय् रूपा कुमारी धाःसा गुबलें नं धर्मदेशना न्यं वनी मखुम्ह जुयाच्वन। शाक्यमुनिं नाजुक न्यनीबलय् नं रूपाया मन थारा थारा न्हू। थुकिया हेतु छु धइगु स्वयं वं तक नं मस्यू। वं थःगु दुनुगलय् उत्पन्न जुइगु ग्याःपः मदय्केत गुलि कुतः यात नं आः तकं ग्याःपः तंके मफु। उखे रूपां बाखं न्यनेत मवंगुलिं प्रमिता देवीया मनय् तःधंगु हे असन्तोष जुयाच्वन। छन्हु ला देवीं रूपायात सःताः धाः हे धाल, रूपा, मै, छ छाय् उपदेश न्यं मनू हँ? जिमि उपदेश न्यनेगु दिं यक्व दनेमाः। छु धइगु खँ व? छं स्यू ला छ गुबलय् सी? बिहारया दार्शनिक प्रभाव ख्वालय् हयाः मामं न्यन। जिं स्यूगु ला मखु, तर आः थथें जि सी मखुनि, रूपां हर्र न्हिलाः धाल। आः मेके ल्यासे जुइवं वइगु फुइँ धाः व। थुकियात शाक्यमुनिं यौवनमत्ता धकाः धयाबिज्याःगु का। थ्व छगू किसिमया अहंकार खः मै। मां, ब्राह्मणपिन्सं ला मचाबलय् आखः सय्केगु, ल्याय्म्ह ल्यासेबलय् पञ्चकाम सुख अनुभव यायेगु, अले बुराबुरी जुइकाः तिनि उपदेश न्यनेगु, धर्मकर्म यायेगु धकाः धयातःगु मखु ला? थ्व खँ नं ला ठीक हे जू। सिनावनीगु थुकुन्हु थुबलय् धकाः धाये फुसा जकं आम खँ ठीक जू का। हानं न्हापां पाप कर्म यानाः लिपा पुण्य यानाः उकिं बचय् जुइ फःसा ला खः। मनू छम्ह सीबलय् लुमंसे वइगु किसिमं हे परलोकय् भोग यायेमाली धइगु खँ छं स्यू ला? मांम्हेसिया खँ वयात चुनौती थें ताल। अले तिसकं वं धाल, छन्हु बाःनं सुइत थें धाःगु जिं न्यनागु ला दु। मनूतय्सं पञ्चकाम सुख अनुभव ला याइ, अथे जूसां कारण थुइकाः पञ्चकाम सुख अनुभव याइम्ह मनू ल्हाताय् घाः मजुइक ख्वचा छ्यले सःम्ह नौ थें जुइ। उकिया अर्थ थ्व खः, मद्वंकुसे पञ्चकाम सुख अनुभव याइगु। उम्ह व्यक्ति संसारय् दुःखय् नं मलासे थःगु ज्या नं सिधय्की। कारण मस्यूम्ह मनू मचाचाम्ह मचां ख्वचा जुन थें जुइ। अज्याःपिं मनूत पञ्चकाम सुख अनुभव याये धकाः वनाः तःधंगु दुःख सीमालेगु किसिमं ज्या द्वंकाः वनी। व हे का मू बाखं न्यना वइगुया। सुनां मैयात प्राप्त जूगु सुख अनुभव याये मते धाःगु दु? हानं मै, सुख अनुभव यायेगु धइगु छु? चाक्क नयेगु, त्वनेगु, बबांलाःगु वसः पुनेगु, सन्तोषं जीवन हनेगु। थ्वोंनिमछि दयेधुंकल जिं उपदेश न्यनागु। जिं ला गुबलें नं नये त्वनेगु याये मते, वसः फी मते धकाः शाक्यमुनिं धर्मदेशना यानाबिज्याःगु मन्यनानि। छु सुनानं छन्त नये नं म्वाः, त्वने नं म्वाः, म्हिते नं म्वाः धकाः बुद्धं धर्मदेशना यानाबिज्याइ धकाः धाल ला? अथे ला सुनानं मधाः, तर जिं न्यनातयागु पञ्चकाम सुख त्याग मयातले नियम सुख प्राप्त याना काये फइ मखु धकाः वसपोलं धर्मदेशना याइ। ठीक जू, व अथे हे खः। अले छं बिचारय् नियम सुख धइगु छुकित धाइ ले? दिव्य लोकसां ब्रह्मलोकय्सां जन्म काइगुयात धाइगु जुइ। थ्व हे ला छिमिगु अति पण्डितता। अथेसा नियम सुख छु ले मां? स्व मचा, नियम सुख धइगु संसारं मुक्त जुइगु खः, उकियात निर्वाण प्राप्त यायेगु नं धाइ। निर्वाण गन दु मां? निर्वाण थ्व संसारय् गनं दुगु मखु, खालि झी जन्म जुइ म्वायेकेगु लागि निर्वाण धाइ। जन्म हे काये म्वाःसा सुख अनुभव याइम्ह सु ले? छंगु प्रश्नया लिसः बीत जि बाखं मसः। उकिं हे जिं छन्त धइगु उपदेश न्यं हुँ। मैपिं ल्याय्म्ह ल्यासेपिनिगु लाइन त्वाः मदय्क हे बाखं न्यं वनीपिं। इपिं मस्तय्सं शाक्यमुनिके छुं मग्यासे थःगु खँ मथूगु खँ नं न्यनी। वसपोलयात अथे न्ह्यसः याइगु ला झन यःताः। छं नं अन वनाः आम न्ह्यसः छकः न्यना स्व। वसपोलं छन्त ल्वय्क हे लिसः बियाबिज्याइ। छं खँ नं थुइ। ज्यू मां, जि लिपा वने। तर अथे मखु मां, नन्द नं अन बाखं न्यनेत वः ला? व नं बाखं न्यं वः, तर वःसां नं व शाक्यमुनि खंक च्वनी मखु, तापाक छथाय्सं दनाः बाखं न्यनाच्वनी। जिपिं ज्वःपिं बाखं न्यनेत वइपिं सु सु दु ले मां? सुगल, चन्द्रलता, चन्द्रमुखी, कमल, सुन्दरी, इन्द्रायणी, भद्रा, थुपिं छं पासा पुचः सकलें बाखं न्यनेत वः। अले नन्द इपिं नाप खँ खिं लाना च्वं ला मां? छाय् मल्हाइ, खँ नं मल्हाइ ला? व मचाया मछाः धइगु छुं भ्याः नं मदु। न्ह्याम्ह नापं बांलाक हे न्हिला न्हिला खँ खिं लाइ। देवदत्त कुमारया पासा पुचः नन्द नाप मिलय् मजूपिं धकाः नं वं स्यू। अथे जूसां लँय् बिचय् इपिं सुं नाप लाःसा न्हिला न्हिला खँ ल्हाइ। उकिं याःगु मखा, व मचा सकसियां यःगु। रूपां खँ मल्हात। उगु बुखँ न्यने मात्रं थ्वोंनिमछि त्यलातःगु वया ईर्ष्यां हानं छकः छ्यं ल्ह्वना हल। थुजःपिं शाक्य कुमारीपिंलिसे नन्द घ्यलय् बुलाच्वन धइगु खँ न्यनाः न्हाय्पनय् दुछ्वये मफुगु जुयाच्वन। थःत अज्याःगु प्रीतिमय अवस्था प्राप्त मजूगु व मेपिनि थः स्वयाः अप्वः प्राप्त जूगुलिं वया मनय् सुख मन्त। थः मांलिसे व ताउति खँ ल्हानाच्वने मफुत। अले व सेविकापिं नापलायेगु त्वःतयाः क्वथाय् दुहां वन। मन मेप्याके छ्वयेत इपिं नाप खँ ल्हात, तर मन मच्वं। वया फुंगा घय्पुनाः खाताय् च्वने मास्ति वल। व तलय् वनाः खाताय् छुं भचा ग्वतुल। अनं च्वने थें च्वने मछुल। अले कःसिइ वयाः बैगःचापाखे स्वल। वया मिखा बैगःचाय् अनय्तनय्गु शोभायमानगु दृश्य किचः क्यूसां नं मनय् दुहां मवं। वया मनय् नन्द मेमेपिंलिसे आनन्दं ख्याःखी यानाः खँ ल्हानाच्वंगु दृश्य जक लेलें पुया वयाच्वन। नन्द नापलायेत थः नं छकः बाखं न्यं वने माल ला धइगु बिचाः वल। तर व नापं तुं वया मनय् शाक्यमुनिया रूप लुया वइ। व उकिं थारन जुल। थःत मदुगु लाभ मेपिं शाक्य कुमारीपिन्त दयाच्वंगुलिं सह यानाः सह याये मफु बेदना जुल। जनपद कल्याणी ल्यज्यामि जुइया लागि थः यःम्ह मतिनामि नाप समेतं सन्तोषं खँ खिं तकं ल्हायेगु, मज्जा यायेगु तकं मदुगुलिं यानाः लज्यामि खनाः नं तं पिहां वल। वइगु व नन्दया दथुइ मतिनाय् सू मालाच्वंपिं देवदत्त व वया पुचः मनय् दनावल। छुं कारणं मतिनाया खँ उखें थुखें न्यना वनी कि नन्दयात सिंहासनया अधिकार मदयावनी। अले थुकिया अब्ज सम्पूर्ण थःत लाः वइ धइगु छकः मनय् झसंक वंकल। मेमेपिं शाक्य ल्यासेपिंलिसे थथे आनन्द रूपं खँखिं ल्हानाच्वनीगु बानी जुयावन धाःसा नन्दया मनय् च्वंगु थःगु तस्बिर म्हुयावनी धइगु नं शंका जुल। अथे नं बारम्बार गथुनिं वयाः खबर कं वइगु बाहेक नन्दया बिचाः सीकेत वं निनेत मेगु लँपु छुं मदु। लिपा जूलुसे गथुनिं नं छलना यानाच्वंगु धइगु नं शंका जुयावल। हानं वया मनं धाइ, गथुनिया उगु थःप्रति मतिना व करुणा जाःगु ख्वालं अथे जितः छलकपट यानाः थःत ध्वं लाइ मखु। थुकथं अनेअनेगु कल्पनाया कल्पना जक झं झं गना वनाच्वंगु वइगु मन आः गना वनाच्वंगु चिमागु अंमा थें जुल। अथे नं वइ मनय् हित्तु हिनाच्वंगु चाहिँ कापूस स्वः थें स्वयाच्वंगु गथुनिं बाहेक मेपिन्सं सुनानं फ्यनाबी फुगु मखु। अन्तय् रूपाया छगू धारय् च्वनाः ताःहाकःगु सासः ल्हात। जिं ला आः अवश्य नं अवश्य नं नन्दयात धाये धाये, जितः यःसा सिंहासनया बारे दुगु बिचाः त्वःताछ्व। झी निम्हय्सिया माःगु सन्तोषजनक जीवन हनावनीगु सिवाय् अज्याःगु जंजालं परिपूर्णगु राज्य माःगु मखु। मामं धाःथें सीगु गुबलय् धकाः नं धाये फुगु मखु, गज्याःगु जंजालय् लानाच्वंगु खः। कि सिंहासन कि जि ल्ययाः काःसा ला थज्याःगु जंजालं मुक्त हे जुइ नि। चिचि नं माः, पापा नं माः धयां दइ ला? नन्दया सिंहासन हे माःसा जिं मेगु हे लँ ज्वने, जि आः मफुत थज्याःगु तालं थ्व मनयात बर बियाच्वने। अथे हे जुयाच्वंसा जि थः याकनं हे उइँ जुइ, मखुसा ल्वचं कयाः सी। उकिं आः हानं गथुनिला वय्के जिगु मनया दक्व खँ प्वंका छ्वये, थुकिया लिसः निन्हु वा स्वन्हुया दुने हे हिँ धकाः धाये। मफुत आः जि थज्याःगु जंजालय् च्वनाच्वने। थज्याःगु निर्णयलय् थ्यंकः वंम्ह रूपां थःगु मनयात सान्त्वना बियाः खाताय् ग्वतल। खाताय् ग्वतलाः द्यने धकाः स्वःम्हय्सित हानं मनय् खँ ल्हात, हानं थःगु निर्णयलय् वं हानं विद्रोह यात। आः जिं थथे धया छ्वत धाःसा नन्दयात जि स्वयाः नं राज्य यःसा वं जितः मयय्कीगु जुल। छम्ह मिसा थें राज्य धइगु जुइ ला? गन हे राज्य, गन हे मिसा। हानं छु, मिसा धइम्ह जि हे छम्ह जक ला? नन्दं बिचाः याइ, रूपां मयय्कूसा जि चन्द्रमुखी नाप ब्याहा याये। अथे जूसा थ्व संसारय् जि म्वानाच्वने फइ मखुत ला? थौंकन्हय् सकसियां बिचाः यानाच्वन जुइ। नन्द जुजु जुइ, जि महारानी। अले इपिं निम्हं ब्याहा याइगु छु जिं स्वयाच्वने फइ ला? चन्द्रमुखीं उखुन्हु दिनय् जितः गथे स्वइगु जुइ? ओहो, व गथुनिं नं आः छु लिसः ज्वना वइगु जुइ? मिजं धइपिं विश्वास याये मत्यःपिं धकाः उखुन्हु गथुनिं नं हे ला जितः धाःगु खः नि। छाय् गथुमां नं अथे धाःगु जुइ? न्ह्यागुसां गथुमांया नं छुं शंका दु जुइमाः। अथे मखुसा ला गथुमां नं जितः अथे छाय् धाइ? छुं कारण अवश्य दु। ओहो, जिं अज्याःगु तालं खबर छ्वल कि ख्वयेत्यंम्ह मनूया मिखाय् कथं सुइ थें जितः हेतुं दोष बियाः नन्दं चन्द्रमुखी नाप ब्याहा याइ। चन्द्रमुखी नं बांलाःम्ह मिसा खः। धात्थें धाःसा चन्द्रमुखी जि स्वयाः नं फुर्ति दुम्ह खः। जि लाति थें अथें अथें च्वनीगु सिवाय् खँखिं ल्हायेगु चलन मदु। उखुन्हु वापिइगु उत्सवय् चन्द्रमुखीं गुलि जक खँ ल्हानाच्वन। जि अथें बँ जक म्हुयाच्वनीगु सिवाय् नन्दया ख्वाः तक नं मस्वया। ओहो, धात्थें जि ला धात्थें ध्वाथ्वः मिसा जुयाच्वन। जि थथे जुयाच्वंगु गथे जुयाः? जि नं न्हिलाः नन्दया हालखबर न्यंसा गुलि बांलाइगु। धत्तेरिका, जिं स्यंकल, जिं हे द्वंकल। मामं जितः उपदेश न्यं हुँ धकाः बारम्बार धाइगु नं उकिं हे जुइफु। आः नं मां नं जितः उपदेश न्यं हुँ धाः नि। अथेसां जि बाखं न्यनेगु इच्छा हे मदु। जि तसकं अभागीम्ह ध्वाथ्वः मिसा खः बा। आः छु यायेगु, गथे जुल अथे हे जुइ। जि म्हुतुप्वाः तिनाच्वनेमाली। थज्याःगु कल्पनाय् म्वःल्हुयाच्वंम्ह रूपा छुं भतिचा लिपा सारक्क न्ह्यः वय्कल। रूपालिसे ब्वलनाच्वंपिं शाक्य कुमारीपिं फुक्क उपदेश न्यनेत वन। उगु दिनय् न्यनावःगु बाखंया बारे खँ ल्हायेत रूपायात शाक्यमुनिं निन्दा याइगु, थ्व शरीर 32तां अशुचिं जायाच्वंगु अशुचिया दुँ थें ज्याःगु घच्‍चाइ पू धकाः वसपोलं कना बिज्यात धकाः इमिसं रूपायात कन। थः तसकं गौरव यानातइगु रूपायात शाक्यमुनिं याइगु थ्व निन्दां वइ दुने नुगलय् सह याये मखुत। मिसा जातिपिनि मुख्यगु धन हे रूप धकाः रूपां बिचाः यानाच्वन। वइगु भविष्यय् भाग्यवान जुइत वइत प्राप्त जुयाच्वंगु उ वरदान निन्दा जूगु बखतय् तप्यंक हे थः विरुद्धय् न्ववाःगु धइगु नं शंका यात। थःगु रूपयात तःधंगु स्थान बियाः व स्वप्नया लोकय् च्वनाच्वंम्ह थें खः। वं अप्वः यानाः थःगु दिं बिते यायेगु हे थःगु म्हय् छाय्पाः यानाः खः। नन्दया मन थःपाखे स्वयाच्वंगु हे थ्व स्वरूपं यानाः बाहेक मेगु छुकिसं नं मखु धइगु वइ बल्लाःगु बिचाः जुयाच्वन। कन्त मेमेगु उपदेश दय्क दय्कं रूपयात निन्दा यायेगु शाक्यमुनि आल्पं हे मखुगु खँ कं धइथें नं मतिइ वन। रूपां सह याये मखुत। अझ थःत जक मखु कि सारा स्त्री जातिपिन्त हे बुद्धं थथे ध्याकूगु खः धकाः वं कल्पना यात। अचानक हे वयाः नन्दयात नापलायेगु आश यानाः उपदेश न्यं वने धकाः बिचाः यानाच्वंम्ह रूपां थ्व खँ सीवं गुबलें हे उपदेश न्यं वने मखु धकाः नं निश्चय यात। कन्हय् खुन्हु गथुनी वइ धकाः रूपां आशा यानाच्वंगु, तर उखुन्हु व हे मवः। वइ पालय् न्ह्याबलें थें गथुनी वये मफयाः वइ म्ह्याय्‌चं स्वां ज्वनावल। रूपां गथुनी बारे न्यंबलय् म्हं मफयाच्वन धकाः लिसः बिल। अले रूपां थःगु हे ध्वाथःगु पहलं यानाः गथुनी म्हं मफु जुइ धकाः बिचाः यात। हानं थःत झन झन बाधा यक्व दयावः थें ताल। थुकिं रूपां झन झन सह याये मफु थें जुल। छुं दिं लिपा गथुनी वल। व ध्वाखां दुहां वःगु खनेवं रूपां थःत थी मफुत। थः हे दुर्रं व नापलायेत कुने ब्वाँय् वल। छाय् गथुमां, थ्वँ मछि दयेधुंकल? ओहो कुमारी, जि म्हं मफुत, जि म्ह्याय्‌चं मधाः ला? धाल, जिं बिचाः याना कि जिगु अभाग्यं यानाः छं म्हं मफुत जुइ। अथे हे खः गथुमां, दशा मभिंगु दिनय् जुल कि न्ह्यागुं मभिना तुं वनी। ओहो, मैया मय्जु, आमथे म्वाःमदुगु सुकू धन्दा काये मते नु, जिं छगू धाये। रूपां गौतमीयात तलय् ब्वना यंकल। गथे खः गौतमा, लिसः वल ला? जिं उखुन्हु धयागु मखु ला? ठीक अथे हे जुयाच्वन का। व मनुखं धाल कि मय्जुया खँ न्यनाः वय्कः न्ह्यूगु ला दिनादी हे मफुत हं। अथे म्वाःमदुगु कल्पना मयासें एकचित्तं च्वनाच्वँ धकाः धयाब्यु धयाहल हं। थौंकन्हय् वय्कःया छचाःखेलं च्वनाच्वंपिं मनूत वँय्चां खिचातय्सं थें न्वतुनाः वय्कः वंवंथाय् न्वतुं न्वतुनाः वनाच्वन हं। उकिं हे वय्कलं नं इपिं वँय्चाःपिन्त झन हे वँय्चाः हे जुइगु किसिमं जुयाच्वंगु हं। न्ह्याथाय् नापलाःसां नं म्हमस्यू पहः यानाः वास्ता किस्ता हे मयासें च्वनाच्वनागु हं। इमिसं न्ह्याबलें उदयनया दरबारपाखे जक मिखा ब्वयाच्वंगु हं। चन्द्रमुखी प्रमुख मेमेपिं कुमारीपिं लिसे न्ह्याक्व ख्याःखिं यानाच्वंसां नं कुमारया मन इमिपाखे मवं धकाः इमिसं स्यू हं। अथे पिने च्वंपिं कुमारीपिन्सं हे थूसा मय्जुं मथूगु ला अचम्मया खँ खः। मय्जुत उखुन्हु जिं धयाथें मखा जूगु। गौतमीया खँ न्यनाः रूपाया म्हुतु कुंचा फिसिक्क न्ह्यूगु गौतमीं नं मखंगु मखु। छुं ई तक निशब्द जुल, अले हानं खँ छुत। गौतमां नं कंगु खँय् जिं विश्वास याये। अथे जूसां गौतमा, जिगु मनय् वः थें मखा जिं छन्त कनागु। जि अपाय्सकं छु स्यूम्ह, थुइके फुम्ह मखु धकाः ला न्ह्यवः हे कनातयागु दु। जि ला गुबलें गुबलें अचम्म हे जुइगु। ज्यू का, थनंनिसें जि मनयात मस्यंकुसे बिचारवान जुयाच्वने। गौतमी वनेत क्वथां पिहां वन, लिसें अबलय् पलखयात रूपाया मनं दुश्चिन्ता नं पिहां वन। थौंया च्याप्टर थन हे क्वचाल। न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।